हेलो, हाँ हाँ हाँ, रमेश भाई, जानत हँव, हाँ, बता भाई। 4832, कल्याण में ना? हाँ, कल्याण में ना? 4832738437, 100-100 रुपया के। ठीक है, चल चल, हो गया भाई, हो गया, हो गया। फोन पे कर देना। चल रमेश, ओके, ठीक है भाई, चल ठीक है। नंबर लिखवाना भैया। हाँ, बता ना यार। कल्याण में। कल्याण बता ना। 07। 07। 02। 02। 8286। 8286। 07 मन ला 1000-1000 के कर दे। हाँ, शाबाश। अउ मन ला 100-100 के। 100-100 के। ए मन कहाँ ही गा? दे दे। पैसा ले। दे। 2200 है। ठीक है ना। है ना? हाँ। हो गया, मोरो लिख दे। मोरो लिख दे। बता। 12 25। 12 25। 26। 26। 28 लिख दे लास्ट। 28। बस भैया, एमा 500 कर दे। हाँ। अउ 25 में का बोलथे, 1300 लगा दे। हाँ। अउ 26 में 1000 कर दे। हाँ। अउ 800 में कर दे। चलो। ठीक है भैया। हाँ। दे दे। ठीक, ठीक, चल, ठीक है भैया। चल, चल, हो गया, हाँ, चल। चल, चल। देखा का रे, काय कैसे के कहानी। मोर तो आज फंसही तैसे लगत हे। मैं देखे, अबे तो मोर 1300 फंस गे लगत हे। देख तो तोर ला, देख तो। जीरो तो आहे रे, मोर 1000 तो फंस गे। मोर 13 फंस गे। चल, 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 चल। मजा आ गया, आज तो फुल फंस गे। दे भैया, फंस गे मोर। का फंसे तोर, का फंसे? अरे जीरो दुक्की आहे गा। ये 05 खेले देखे दे। ए, देखे दे, 07, जीरो दुक्की लिखा। अरे 05 है यार, है देखे दे, 05। कैसे मनमानी कर सकते हैं? सुन ना, तुम ज्यादा होशियारी मत मार, पटर पिटर मत कर, नहीं तो आदमी बना हो गए। तै निकल। अरे देख ना भाई, जीरो तो लिखा है, 1000 के यार, फंस गे मोर पैसा है, देखना नहीं। तै निकल, तै निकल, नहीं 05 हो, 05 हो। अरे देख तो। चल, चल निकल, तोर नहीं आए, चल, तोर नहीं आए। चल, चल, निकल, तै निकल। पुलिस वाला ला। अरे कौन बुलाता, जाओ तू। अभी, हाँ। चल तो रे, चल। चल, जा, जा, कौन लगाता है? पैसा आदमी बुलाओ कर अपन। अबे 05 है बे। 112 फोन लगा। रुक जा, लगात हे 112। हेलो। हेलो। 112। अबे ढोल ढोल बोलत हँव। अरे त 112 ल बोलत हन ना, पुलिस वाले भैया। अच्छा, हाँ, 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 बोलो, बोलो। हाँ, हमर गाँव हे ना। अच्छा, अच्छा। वार्ड 10। अच्छा, ठीक। हाँ, तिहे आबे आमातरी चंदुआ राजकुमार। का होथे? अरे सट्टा खेलाथे, सट्टा। ऐसे का? हाँ। बस तुरंत पहुँचत हँव ना। हाँ, तुरंत आ। हाँ, हाँ। हाँ। ले चल, ठीक, ओके। हाँ, हाँ। आ तो कोई सास तो नहीं बचा चंदुआ, हमर पैसा खा हे ना, जाही। ना, चल ना, चल हाँ, ना। जाही हो, हाँ। कांस्टेबल? यस। यही गाँव तो बताया ना। यही गाँव, चलो आगे चलो, झाड़ के पास चलो। चलो तो। चलो। ये पकड़, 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 तुरंत। ए, रुक, ए, रुक। पकड़, पकड़। रुक, रुक, बेटा, रुक, रुक। क्या तू सट्टा खिलाता है, सुना हूँ? जब्ती, जब्ती पर। मैं नहीं खिलाऊं, सर। पैसा, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल, पैसा निकाल। ए, रखो साहब। कितने का पैसा खाया? Sir, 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 sir. और क्या है? निकालो, निकालो। कुछ नहीं साहब, ये देखना। कांस्टेबल, यस। मैंने ठोटर ठोटर के निकालना नहीं बोल। नहीं, नहीं, सर, निकाल। सर, सर, नहीं, दे, दे। चेक करो। सर, कुछ नहीं, सर। कब से चल रहे बे तुम्हारा बे? सर, सर, कुछ ले दे के, सर। ले दे के? हवलदार, हाँ। ये हमको घूसखोर समझता है। नहीं, नहीं, नहीं। चल, चल, इसको थाना में डालेंगे, चलो। थाना में डालते हैं? सर। चल बैठ, हाँ। सर। बोलो, बोलो, साहब से बात करो। मोला बस कार पकड़थस, सर। ताकि और किसको पकड़ूं रे? मैं तो सट्टा खेलाथंव, पकड़थस। अच्छा। गांजा वाला ल पकड़ना, सर। गांजा भी बिकता है? हाँ, सर। गांजा भी, हाँ। हवलदार, हाँ। साला गांजा भी बिकता है गांव में। कहाँ पर बिकता है? चलो, चलो, चल, चल, चलो, चल, चल। चलो। अरे, आज कोनो पुड़िया खरीदइया नहीं आइस यार, माँ कसम यार। हैं? 10 ठक बेचा हे, अउ 1 किलो गांजा ला के भर दिए हंव। हैं? ओहू कोती कर्जा हो गे हे। समझ म नहीं आथे भाई। यही बेचता, यही? हाँ, हाँ, यही बेचता है। अच्छा। ये क्या, ये क्या? हाँ, हाँ, सर। ए! गांजा बेचता है, गांजा, पकड़, गांजा बेचता है, गांजा बेचता है। बेचथंव साहब, बेचथंव। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। हाँ, रुक जा, रुक जा, बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो, बैठे रहो। साहब। चेक करो साहब। देख, निकाल, ये निकाल। ये पुड़िया है, और रख, और रख। गांजा का है? और रखे। अच्छा। पैसा कितना है? अच्छा, अच्छा। और निकाल। ये पुड़िया है, ये सब रखो। पैसा देखो। साहब, ये पैसा निकालिए साहब। पैसा कौड़ी नहीं साहब। हाँ? पैसा का नहीं खोरवा लंगड़ा आदमी साहब, तुहू मन हर मोर पाछू परे हा। और कोई धंधा नहीं है क्या? और कोई, हाँ, बोलो। अरे पकड़ना तो दारू बेचथे तेला पकड़ना हो, समारू के डौकी हा। हाँ? हाँ, वो दारू बेचथे तेला पकड़ना सर। हम दारू मतलब कहाँ पकड़ना था। दारू बेचते हैं? ये तो बगल में तो बेचथे साहब। चलो, चलिए, सुनो ना। चलो, चलो। इसको भी ले जाएंगे कि हाँ, ले जाएंगे, ले जाएंगे। ले जाएंगे? हाँ, चलो। हाँ, चलो, चलो। चलो। साला, सुनो, सुनो। हाँ, हाँ। तुम लोग ये बताओ, कितना पैसा दे सकते हो? ठीक बोल रहा हूँ साहब? हाँ, हाँ, ठीक बोल रहा हूँ। मैं तो खोरवा लंगड़ा मनखे साहब। बिजनेस कितना करते हो बे? बिजनेस का है, बिजनेस साहब? कितना दे सकते हो, पहले जल्दी बताओ। 1-1 किलो गांजा खरीद रहा है, लाखों करोड़ों का। अब 20,000, 20,000 इसका चार्ज मारो हवलदार। 20,000 रुपये निकालो। तू कितने दे सकता है बे? हैं? मैं सर, इसका भी 20,000 ठोक। सर, कम। पैसा निकालो, 20,000, नहीं तो अंदर कर देंगे। सर, आज तो नहीं है सर। तो एक काम करना ना, हाँ। कल थाना है ना, हाँ। पैसा जमा करना, हाँ। दस्तखत करके जाना। पहले आप अभी दस्तखत कर दो। दस्तखत करवाओ। कोरा कागज में दस्तखत करवाते साहब। हाँ, कोरा कागज में कीजिए। ए ले। लो, तुम भी करो जी। महूँ ल करे ल पड़ी साहब। दस्तखत करना पड़ेगा। मैं तो खोरवा लंगड़ा कुछ भी रहे, दस्तखत कीजिए आप। कर दे रे, कर दे। बेटा, कल सही सलामत पैसा थाना आ जाना चाहिए। हाँ साहब, हाँ। ठीक है, 10 बजे के अंतर्गत। हाँ, हाँ। ये बताओ, दारू किसके यहाँ बिकता है यहाँ? वो समारू के डौकी साहब। वही। चकचक ले दिखथे। वही बेचती है ना? हाँ, हाँ। चले जाओ तुम। ठीक है। हाँ। चलिए साहब। चल, चल। चलो, चलो। पास आ गए, जल्दी चल। रख दे में। भौजी, हवा? हवे ना। देवो ना एक पाव। एक पाव दो ना। हाँ। हाँ। आई तीर मारबे ना। कहाँ ले जहाँ घर तुझे लड़ी करे बस। ए ले एक पाव। ए, तैं कतका टाइम के पहुंच गए? दे ना पैसा ल, पहली दे ना। चल भौजी, एक पाव महूँ ल देबो। हाँ। एक पाव दो ना। हाँ, हाँ। थोड़ा बने कन डाल देबे ना। अब जितना कन है, ओतके कन तो देहूँ का? हाँ। ए, 10 दे, 10 कम होना दे। 50 है, मम्मी, 50। ऐसे एकदम खट्टा टाइप है वो। क्या? नहीं पीना है ना, त मत आवा, समझ गेस ना? खट्टा टाइप है भाई, कैसे नहीं लगिस का? चल भाई, चल, चल। देखबे। चल, ए मला कैसे करा? रहन दे। यही वाला घर है ना? यही घर तो बतलाए ना। हाँ। ओ भाई, बाहर निकलो। निकलो। ये क्या है? हैं? ये क्या है? पानी, पानी। पानी है? नहीं, नहीं, नहीं। अरे रुको, पानी है तो डरो मत ना रे भाई। अरे पानी तो हवे। ए, चुप रहो। अरे तो उसमें हम लोग खुद डाले हैं। पूरा वही है हवलदार, पूरा ममहाटी दारू के धंधा करते हो, लेडीज हो के? अरे दारू धंधा नहीं करत गा, गरुवा ल खवाबो कहिके लेगत हन। अच्छा, महुआ के दारू को गौवा को खिलाओगे? क्या है ये? क्या है महुआ? देख रहे हो? क्या करती हो महुआ क्यों? अरे, कुछ नहीं साहब, गरुवा ल खवाबो कहिके ना लेगत रहे हन एला। अच्छा, गरुआ खवाने के लिए। हाँ, खाथे ना गरुवा मन। चलो, वहाँ बतलाना, थाने पे बताना। चलो। कहाँ? चलिए आप थाने। थाने में चलिए, चलिए। ए साहब। ओहो, तेरा आदत कभी नहीं सुधरेगा ना रे। फिर साला तू मूली खा के आया है। बच गे रे, तेल खाए रहे हो सब। अरे तो उसको बोले करो ना भाई, बचता क्यों है? बचता क्यों है? घर में बोले करो, मूली उली मत बना यार। तुम थाना भी यही करते हो, यहाँ भी ऐसी बेइज्जती। चलो, चलो, थाना चलो, ले चलो। ले ना, ले ना, हाँ, ले साहब। नहीं, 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 थाना जाना पड़ेगा। नहीं, अब से ऐसे नहीं करन साहब। नहीं करोगे ना? नहीं, नहीं। 20,000 रुपये लाओ अभी, 20,000 रुपये लाओ। अउ कम नहीं होई थोड़ा? नहीं हो सकता, नहीं, चलो थाना चलो। 20,000 दो, तुरंत दो। देख साहब, तैं हमर गरीब आदमी मन के रोजी पानी ल तैं मारत हवस। हमन ह इही म अपन पेट ल पलोवत हवन, अब हमन कामा खाबो कि ये कानूनन अपराध है। लाओ, लाओ, निकालो, 20,000 निकालो। देख साहब, अभी 20,000 तो नहीं रखेन हमन ह, लेकिन दस्तखत कर देवा, कल ला के थाना में दे देबो। सुनो ना भाई, इसमें आपका पेट रोटी चलता है, है ना? ये आपको लोग का फैशन है, बिजनेस है, है कि नहीं? बिजनेस है। मानती हूँ। ठीक है, आज हम लोग तो पहुंच गए जैसे तैसे करके, लेकिन हम लोग हर हमेशा यहाँ ना पहुँचे, इसीलिए आप हर महीने महीने थाना पहुँच जाना। मेरे कांस्टेबल को हरा हरा पत्ती का कम से कम 5000 उसको छुआ देते हैं। ये बात हर महीना। तो हर महीना 5000 कहाँ पाबो साहब? तो चल, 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 थाना। नहीं, नहीं, नहीं। थाना फैसला करेंगे, चलो। साहब, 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 कैसनो करके कम ज्यादा करके। मैं आपको कम ही बताया हूँ, अन्यथा कहीं चार्ज मारूंगा ना, तो तुम्हारी क्यों, कौन है ये? मोर बहू है। तोर बहू है ना? हाँ। तुम दोनों बहू और तुम दोनों हस्बैंड और तुम्हारा बेटा ना, साला पूरा सड़ते रह जाओगे, थाना में छुड़ा नहीं पाओगे, बताओ। Yes, yes. हाँ। थोड़कन डिस्काउंट। नहीं हो पाएगा। कोई डिस्काउंट नहीं। 20,000 मतलब। साइन करवाओ, साइन करवाओ साहब। एक काम, 4000। ना, 20 से कम। 500 ले ला। थाना चलो। नहीं, थाना चलो। चल ले, 5000 दे देबो भाई। चल। चलो, छोड़ दो यार, लेडीज है। चलो। कल पैसा कोई भी हालत में आ जाना चाहिए ना। हाँ, आ जाही। चलिए साहब। चलो। चलिए। लेकिन अब दोबारा मत आहा तुमन ह, बतात हूँ। हर महीना महीना थाना पहुँचा दे करना बस। हाँ। ये तो बिजनेस बन एक आध महीना में देखा ना सर, एक एक महीना आड़ कर करके। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, अरे ठीक है, ठीक है, समझ लिया। सुनो ना जी। थोड़ा चख ले क्या रे? हाँ, शराब को बोला। चल, एक एक गिलास मार लेते हैं। भाई, एक एक गिलास दोनों के लिए। एक महीना के काटहूँ साहब, चल दे ना। नहीं, हम लोगों को एक एक गिलास, थोड़ा थोड़ा। भाई, दूर से आपके तरफ से। चखो, चखो। एकदम तगड़ा है। कैसा है रे? ठीक था? हाँ, ठीक है, थोड़ा ले रहा हूँ, सब लीजिए ना, आप लीजिए सब। ए, पकड़ो गिलास। देखो, चल, खारा वारा आगे खाएंगे। चल, चल, यहाँ से खसके। चलिए साहब, जा। और मैं खारा उरा तो कुछ अरे नहीं। चल, आगे चलो, आगे चलो। बस। आज के लिए इतना काफी है। बिल्कुल सही बोले साहब। बाकी माल जो था ना, एकदम हार्ड था। प्योर है, माँ कसम। हाँ? वो दारू देने वाले भी थोड़ा बम थे। मेरा भी नियत बदल गया था यार। मैं तो जानता था तेरा नियत को रे। चल, हर महीने आया करेंगे। ओके, ओके, यस सर।